राम राम जी, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? उम्मीद ऐ तुस सारे ठीक ठाक होगो। डुग्गर सीरीज यूट्यूब चैनल ते कन्नै फेसबुक पेज डुग्गर सीरीज उप्पर तुं'दा सारें दा मलाल ऐ। अज्ज जि'यां तुसें सारें गी पता ऐ, टिक्का ऐ। पूरी दुनिया दे बिच, पूरे हिंदुस्तान दे बिच टिक्के दा ध्याड़ा मनाया जंदा ऐ। अज्ज दा जेह्ड़ा ध्याड़ा ऐ, भैन भ्राऊ आस्तै मता गै शैल ते मता गै हिरखै आह्ला ध्याड़ा ऐ। अस बी गे, साढ़ी बड्डी भैनू ने लाया टिक्का। फ्ही दिक्खो तुस, साढ़ी बड्डी भैनू ने टिक्का लाया। फ्ही में पुज्जी गेआ अपनी दीदी हुंदे घर। एह् दिक्खो, दीदी होर प्लेटै दे बिच बर्फी शैल करियै सैट्ट करियै ला दियां न। एह् मेरे जीजा होर बैठे दे न कोल, मते गै खुश हे दीदी होर ते कन्नै जीजा होर। ते हून दीदी होर मिगी लगियां लान टिक्का ते अस बैठे दीदी हुंदे कोल, मिगी मता गै शैल लग्गेआ। एह् दीदी होरें लाया मिगी टिक्का ते में रब्ब अग्गें इ'यै विनती करना कि सारें दी भैनां खुश रौह्न, मेरी भैन बी खुश र'वै, सारें दे भ्राऽ खुश रौह्न। भैनां इ'यै विनती करदियां न रब्ब अग्गें। मेरी भैनू ने बी इ'यै रब्ब अग्गें फरियाद कीती, मेरे भ्राऽ खुश रौह्न, तंदरुस्त रौह्न, लम्मियां उमरां। ते फ्ही अस बैठे दे हे कोल, फ्ही में इ'नेंगी गला करदा हा कि तुस शैल करियै साढ़ा फोटो लैओ ते कन्नै कन्नै गै शैल करियै वीडियो बनाओ। फ्ही इ'नें मेरी वीडियो बनाई भैनू कन्नै। एह् हून दिक्खो जी, मेरी मम्मी ते कन्नै मेरे जीजा ते कन्नै मेरी भैन ते कन्नै में बैठे दा हा। बस में रब्ब अग्गें इ'यै फरियाद करना, सारें दियें भैनें गी रब्ब लम्मियां उमरां देऐ, मेरी भैनू गी बी रब्ब म्हेशा खुश रक्खै जिंदगी च।